बर्हिश्च मे वेदिश्च मे धिष्ण्याश्च मे सृजश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च मुपरवाश्च मे धिषवणे च मे द्रोणकलशश्च मे वायुव्यानि च मे भूतभृत्य महाधमनीयश्च महाग्नेर्धं च मे हविर्धानं च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे वजनाश्च मे वमृधश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दिदिश्च मे ज्योश्च मे शक्वरीरङ्गलयो विशश्च मे यज्ञेन कल्पन्तामृश्च मे साम च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुश्च मे व्रतं च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्रधन्धरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रियविश्च मे त्रियवी च मे दिच्यवाच्च मे दिच्यौही च मे